मारो भाई, मारो। खुश रहो। टीका काट दे बेबे। ले बेटा। चलो, चलो। आ जाओ, वो खिला दो उसको। छोटकी खिलाओ भाई। हाँ। हे भोले बाबा, करिए बेड़ा पार म्हारा भी। ओ, जय भोलेनाथ। ए वो छोटकी ले आओ रे, सात छोटकी। छोरा, जमा धीरे धीरे मारिए, तेज की नहीं मार देगा। अरे ले पहले सून होया करे ये तो। सून हो है ये। ओ कसाई, डट जा। ये मारी भी होनी तेज। पहले डर लग रही है। रुक जा, तेज लग। मान जा। बहुत तेज है भाई। एक भी कोनी खांदी। या तेज मार जा से, छोरा का। ए, बस, ए। बस, हो गया, हो गया। तमन्ना, ये तू खेल देवर गेले तेरे। बस, बस, अरे, बस। इनने तो खिला दे। आ जा रे। अरे। ए बेबे, मेरा फोड़ गया है नंदो। इब का फंसी है भाई, जाम तार दे अच्छी अच्छी। आराम। काम तला नहीं आंदी है जमा। राम राम ता मर जाएगी, यो मार देगा तो। ये मेरा मार, ये किमें नहीं है। कोई बात ना, मार। कहूँ छूं बेटा। अच्छे मार। अरे पिंडी लाल कर दी मेरी। कभी लाज फंसया तू। बस ये और बस। आ जा भाई। ये। करड़ी लागी बे कपिल के तो। ए, छोरा दर्द हो गया रे। भाभी कर ली। मेरे ना खेले। तेरे गैल खेल। आजा फिर। आजा। खेल ले, खेल ले इसके भाई। खेल लेने दे पहले। खेल। आराम, नहीं, आराम गली भी तो करे। सात जने खेल लेंगे। यो छोरा, यो छोरा शरीफ से। समझदार से यो। हाँ। बेरा से ना, भाभी पे घणे नेग लेणे साग कसी कहे। हाँ। भाभी पा पूरी सात तो कोनी हुई थी। ये भी इसको ले ली। बस। तेरी भाई। हाँ, खेल रहा है। तेरा नंबर क्यों करा गया बे? देखिए ताई। हाँ, खेल लेता, खेल ले, चल। तू खेल ले, खेल ले। खेल ले। ये तो। ना, मैं सालू भाभी के खेल लूंगा। तू इसके खेल ले। आराम। मैं भी लगा तेरी। ना यार। ए, डट जा। सात जने तो खेल लिया करे। ए, जा, जा खेल ले। आराम, आराम तै रे छोरा। जाम तार दूंगी, जब बहू का हाथ लगा दिया तो। सालू मोटी जी। हाँ। इसका मड़ी चोट घाट लग जा भाभी। हाँ। मैं भाभी, मैं तेरा लाडला देवर हूँ, सारा छोटा ही ना मैं, मेरा नाम। छोटा ही है, सालू तेरा। आज तो आ गया भाभी, आगे, आगे ना आ जाइए, ना परछावा पड़ जाए। आजा भाई, आजा रे, तू आजा। चले, तमन्ना, चल। सुई ला के जानी थी। हाँ। अच्छा, तमन्ना, हटिए थोड़ा, हाँ। भाई। अरे, मर जाएगी। अरे भाई, इसके तो चार हाड़ से। अरे, इस डंडी मान तो साबती है कोई ना, क्यों मारा इसने? मैं तो मारता कोनी। ना भाई। इसका हुआ बुरा सुबह है। हाँ। ए, छोरा। यो तो हुए राजी है भाभियां देख देख के। बात कोनी, मैं राजी हो ले मार मार के। होली आला दिन फिर मैं भी तन्ने बगा बगा मारू हूँ। कितने मारेगा? ठीक से भाई। जाओ, ये मन दो इकट्ठी करके। और हाँ, ये छोटकी पकड़ा दो। हाँ, ये 12 महीने राखनी से उधर की। चलो। एक और रहेगी बाला। जा। चलो। चल। तमन्ना ए, ए तमन्ना, चाह की घूंट कर दे बे। बाला ने लुगाई तो कर राखी इतनी इकट्ठी, ना को लाडू का बोरा दिया, ना को चाह सुथरी बना राखी थी। ए कड़ा बड़गी तमन्ना, कड़ा चल गई, सुनता कोनी है। खड़ी होने की मेरी नहीं मत। तू बैग ठा री, बैग लेकर तो कोन गई थी मेरे गेल, तू ओड़े तो कदमा काएगी। हम तो ब्याणी जा रहे थे माँ। ब्याणी के लेने बिक थे? मैं तो सोची किते ओड़े होगी। वो माँ, हम किमें काम गए थे। के काम था? पहले तो काम बताओ। माँ, फिल्म देखने गए थे। फिल्म? के कहन लग रही है ना? मजाक करे के? मजाक कोनी करते, उड़े तो फिर हम जल्दी आ गए थे और ये भी आज घर आए थे, मैं कहा फिल्म देख आवां आज। मेरी बात सुन, पहले तो ये उतार, मांगणिया की ढाल तना काख में घाल रख्या। और इज्जत आले घरां में बहू छोरी कद पाछे फिल्म देखण लगी है? मैं तो कोन जाऊँ माँ, या ही लेके गई थी। हाँ? इसने कह दिया, तू भी गया तड़के तो तना कुआं में गेर देगी, तू पड़ जाएगा, तू मर्द सै। फिर माँ, के बात होगी जब एक आधा दिन घूम आवे तो, ये तो किमें बात मेरी इजाजत बिना तू फिल्म देखण भी गई, मैं तो तना घरां भी कोन जाण दूं थारे, और तू भी गई उड़ा शहर में, के बात है? जीण तो छेगी, अक नाज कड़वा लागण लग गया। कोई बात ना माँ, इसने कई दिन हो लिए थे कंधे आनी, और वो भी किसे दूसरे गेल थोड़ी गई है, मेरे गेल तो गई थी। हाँ रे, तेरे गेल तो गई थी, बात मान ली। ओड़ै छोटे बड्डे और भी होंगे, कोई देवर रै, जेठ रै, सुसरा रै, अक थाम ए दोनूं थे उस हॉल में? ना माँ, हम दो क्यों थे? आदमी भी थे, लुगाई भी थे, बाळक भी थे। तेरी तो जमा ए शर्म उतर गी कुलदीप, हैं? तू हो गया रांड का गुलाम है। ना माँ। इसमें गुलाम वाली कौन सी बात है? चुप रह, छोरे नै कहण लाग रही हूँ, तू सांस भी ना पाड़्या करै। आज तो बिगी है, जै आज तै पाछै घर तै बाहर मेरे पूछ्यां बिना बिगी ना, वो दिन तेरा आखिरी होगा, काट के दाब दूंगी। हाँ, अरे सुण, माँ तै बिना बूझे किम्मे भी काम नहीं कर देगी। एड़ा स्याणा ना बणै, बेरा मन्नै, ना पोसे लावै इब तो। किसी बात कर? फिर मैं भी इस घर की बहू हूँ, नौकरानी थोड़ी हूँ। बहू, बहू हो जब्बे तो कहूँ हूँ, बहू की ढाळ रह ले। नौकरानी की मन्नै के आस थी, किते हांडे जाओ, म्हारा घर का काम करके नै, हमनै क्या मतलब है उसतै? हाँ, दो चार टेक देगी जिब रुक जाई, जाके चा बणा ल्या, न्यू तो कोनी नींबू पाणी की मैं चा ना तो ओड़ै तै पूछ के आई, ना आड़ै तै पूछ के गई, इतनी बड्डी दादी बणन की जरूरत कोनी है। हाँ, न्यू है माँ, खैंच के ले ले काम। तू चुप रह, वा बचगी, तेरा धर दूंगी। माँ, देखी माँ। हाँ। देखिए, चा की घूंट करवा दे कह के ना। अर परांठा बणा ले, ये चा कै गेली। रहण दे, कोनी मन्नै परांठे, मेरा काळजा धरे रहे हैं। किसी बात करै माँ, ला तेरे पां दबा दूं। रहण दे, दबा देगा पैर तू, मेरी घेटी दबा दो, पैंडा छूटा है, लोग लुगाई किते हांडियो। माँ बस भी कर तो ही पाछै कद्दे भी कोन जा। देवी, तन्नै इसी मीठी गोली देवेगी, फेर ले जाएगी। बेटा, इज्जत आळे घरां की बहू बेटी फिल्म देखण कोन जाया करै हैं, हैं? माँ, होगी गलती, कितनी की सुणाओगी? ठीक सै ना, आज पाछै इसी बड्डी गलती ना करिए। कद्दे भी कोन करूं, कंधी हो तो नाक तै लकीर काढूं। ना, ये आजकल आळी बहू तो कह दिया करै, मन्नै शॉपिंग करा ल्या, मन्नै फिल्म दिखा ल्या, फेर हाथ में माणस को है ये बात। न्यू कह दिया करै, ना तो म्हारी माँ गई, ना म्हारी दादी गई, ना म्हारी ताई गई, हम रुआज कोन करना। खत्म होगी, बता। अच्छा, और मंगा ले फिर। दे दी। अच्छा, दे दूं? कड़ जागी बण ठण के। हैं? के मतलब है? रत जगह में जाऊंगी। रत जगह में? किसकै रत जगह में जागी तू? ताई वाला कै। जा रही सै रत जगह में, दिन में जाए ना बतेरी, रात रूत नै कित्ते कोन जाणा। हांडै उड़ै लुंगाड़ पार्टी अर उड़ै तू नीना नीना मुँह ठाए हांडैगी। एक काम कर, डांगरां आळी बेल लिया, वा मेरे गळा में बांध दे अर खूंटा कै बांध दे मन्नै, किते लिकड़ण ना दे। अच्छा, किमे तेरा घणा पां लिकड़ गया। जिस दिन बांध दूंगा ना, उस दिन तो तेरा समझ में ना आवैगी और रोटी टुक्कां नै भी तरसैगी। मैं तो न्यू सोचूं हूँ, बातां तै मान जा ना, वा करा की तन्नै तो लात आळे भूत, बातां तै मानना कोनी। किसे न किसे दिन तेरी देही है ना, या मांज मांग रही है, अर मांजणी ही पड़ेगी बड्डी आळी। एक काम कर, मांज ए दे, सारी हाण कही कही जा है, कर के भी देख ले। जिस दिन यो धौल तेरा भिड़ गया ना, उस दिन खिंड जाएगी सारी। मैं न्यू सोचूं रोटी टुक्कां खातर पड़ी रह, पर तेरा जी तो न्यू करै, तू किसे दिन टूट के पड़ै अर तेरी सेवा करणी पड़ै। हैं, मन में ले जे ख्वाब तो। अर कित्ते कोन जाणा, मन्नै कह दी तो कह दी। क्या हो गया रे छोरा? ओ, टाडण आळी बात भी मेरी दिक्खै सै। तो? इसनै कह दे कित्ते नहीं जागी, काका बनवारी हर कै जाण की कह रत जगह में, अर मैं नाटण लाग रह्या हूँ। जागी भाई, अब तेरा बाप आड़ै होगा ना, इतनी या जबान चालै है ना, या चालती नहीं। तेरा बाप तो फौजी, अर तू हांडै गट्टे भिड़ांदा, अर दुनिया के उलाहने लेता। उलाहने ले राखे माँ, इन्नै समझा बस। घर बात कुणबा में ब्याह शादी होगी ना तो जाया ही जागा। जाया ही घणी, घर नै रह ले, अर इतनी ऊपर कै ना बोलै। एक कांडे में नहीं, आराम से बोल, सुणे है हमने, बहरी कोनी हम। बहरे हो तम, तमने सुणदी तो कोनी। मैं धौल मारूंगी। धौल मारोगी। और किमे दिखे कोनी थमने, धौल मारूंगी धौल। इन्नै सर पर बैठाओगी, तेरे सर में खड्डा करेगी एक दिन। कोई बात कोन, कर देगी, ठीक सै, तन्ने थोड़े खड्डे कर रखे हैं, दुनिया उलाहना ले ले आवै सै। ओहो, मेरे ले उलाहने दिख गया, जिस दिन इसके आओगे उस दिन जी तै मारूंगा इसने। यार, बना दिया हांडूं ना मैं तो उलाहने। देख, देख। बाहर गेरूं सूं, उलाहने आवेंगे मेरे। कोई ना डांट ले, मर जाए नहीं मेरे हाथ तले। तो गलत के कहूँ माँ? ब्याह के करवा लिया मन्नै अड़ै, जेल में आगी मैं तो। इन्नै कह दी कित्ते नहीं जागी। कह दिया तभी भुंडी हालत कर राखी मेरी। कोई ना, शांत हो जा। के शांत हो जा? 24 घंटे का रोणा गेर राख्या है। मन्ने कही कि मैं कर लूं। तू तैयार हो ले, कोई बात। तैयार होण बैठ जाऊं तो कड़ै जागी संगर का, न्यू आया करे। फोड़ दिए मेरे करम, मेरे घर क्यां का नाश गया असल में तो। ले बेटी, सतिया बना दे चूल्हे पर। अर किमे मीठा बना लिए आज, हैं? के बनाऊं माँ? सुथरा सतिया बना पहले तो, अर बीच में चावल टेक दिए। हाँ, वो तो बना दूंगी। न्यू बताओ, मीठे में के बनाऊं? किसने के पसंद है? बेटी, मीठे में बना ले हलवा, हैं, अर मन्नै सै खीर पसंद। खीर? हाँ। ठीक। अर घुटमा घुटमा खीर बढ़िया बनाइए, चावल इसे सुथरे ले रखे सैं मन्नै। ठीक। हाँ, अर आलू गोभी की बना लिए सब्जी। चरचरा भी तो चाहिएगा ना गैल। थारे बेटे खातर? उस खातर तो बेटी एक रोटी का चूरमा कर दिए, अच्छा सा घी गेर के ना। हैं? और चुचकार ले बेटी। आए माँ। खान देवता खा के आँख या पूजा पाठ क्यां तै होया करे? बेटी, पहली रसोई बहू की हो ना, तो उसमें बरकत होया करे बहू का हाथ में। सारा राशन पाणी में, खाण पीण का सामान हो, उसमें बरकत होया करे। क्यों? बहू लक्ष्मी हो सै। तो जिब करया कर बेटा ये पूजा पाठ। अर मेरी बेटी ना, नेग भी दूंगी। यूं बता, कोई टूम लेगी अक रपिये लेगी? ओहो माँ, इसमें टूम लेने वाली कौन सी बात सै? ये ब्याह रसोई की रस्म तो मन्ने रोज करनी पड़ेगी। के रोज नेग दोगे तम? ना ना, नेग तो पहलड़े ही दिन मिल्या करे सै बेटी, अर पाछे तो तन्ने ही करना सै चूल्हा चौका, फिर तू समझ भी जाएगी कितना हिसाब का सामान बनाना सै। रोज करण ने कितना काम है माँ, घर में तीन तो जने हैं आप ही। ए बेटी, या बात नहीं कहा करें सै, न्यू कहा करें, पहली रोटी गां की, फिर कुत्ते की, अर फिर माणसां की, हैं? तीनां का कोनी, घणे हो ज्या सै, जा कोई मानना तो, कोई चिड़िया रै, बिल्ली रै, कुत्ता रै, हैं? या तो है ही। गां का गड़ा ज्या, थानू कहा करें बारणा का तो खाली ना जाना चाहिए। ना ना, कोना जाण द्यां वो तो खाली। बस बेटी, मेरी तो बस एक के तमन्ना सै, कोई रिश्तेदार मेहमान आ जा तो है ना, उसने देख के तोड़ी ना गेरिए। आंधी है, चाह पाणी, सब तै बड्डी इज्जत या ही कमाई जा सै। अक भला घर की बेटी सै भाई, आणिया न्यू ये कहेगा। माँ, इन बातां का ध्यान रखूंगी मैं। हाँ, और देख, तन्ने भी घर में क्यां की जरूरत हो ना, छोरा तो सै मेरा निठल्ला, उसकी तो मैं गारंटी लेंदी नहीं, हैं? वो तेरी सुन लेगा और ल्याके भी नहीं देगा किमे। पर मन्ने न्यू बता दिए बेटी, अक या चीज चाहिए, मेरी बेटी ने स्पेशल ब्याणी ले जाएंगी। ठीक सै। हैं? हाँ। अरे तू सुन, बना ले, घी थोड़ा सा हिसाब सर का गेर लिए। देख, एक चम्मच तो चून, सब्जी वाली चम्मच हो सै ना, एक चम्मच चून और एक चम्मच घी गेर लिए बेटी, और उसने खूब भूंद लिए, खुशबू उठण लाग जा ना। तावली तावली ला दूं, वा बालां तो उलाहना ए दे देगी, न्यू कह देगी, घर के कोनी आंदे, बाहर का कौन आवे था। आग ला दूं के बटोड़े में तन्ने बैठा के, बता, फूकूंगा के तन्ने? क्या खातर ले रखी है तू घर में? आड़ै आ जा, एक बार मेरे सामी खड़ी हो जा, तेरे तै बात करनी सै। के हो गया? नुए खाण ना हो रहा किमे, अलगा बोल्या कर, दिमाग की नस पाट जाएंगी। अरे नस तो मेरी पाटे जागी, भूखे मरते की। उड़े खेत में जा रहा था मैं, अरे खेत कमाण लाग रहा हूँ, तू दो टूक लेके नहीं आ सकती? भूखा की तो कोनी पाटा, लेकिन इतना बोले है ना, इस तै जरूर कुछ हो जाएगा तेरा। आराम तै कह दे, के बात थी? बात या सै, रोटी क्यों ना लेके आई, न्यू बता दे एक बार मन्ने। रोटी तो बनाई ए कोनी है, कड़ तै ले आऊं? अरे रोटी बनाई कोनी है? तड़के मेरी गैल उठी थी, मैं कह के गया था खेत में रोटी ले आइए, रोटी बना ले। बदमाश रांड, तू चाली कड़े गई थी फेर? मन्ने को एक तो सुथरा बोल्या करे, गाल मन्ने भी देणी आवे है। मेरी बात सुन ले पहली। अरे तू न्यू बता, के कहेगी? बहाना के बनाओगी? कित गई थी, बता मन्ने। बाला का ब्याह कोनी छोरा का? हाँ। ओड़े बग्गी थी। अरे उसके ब्याह में तू के करण गई थी? अगले का काम सै, अगले निपटावेंगे, तू उड़े के अंडे दे थी? अच्छा, बाला है ना, अपने सारे काम कराए थे ब्याह में, कोई भी कोनी आई थी। तेरी बेबे और तो आई थी बान्या वाले दिन, बाला ने संगवाया था सारा, ये मैं कोनी जाऊं ओड़े। अरे निरभाग रांड, उसके घर ने तो काम करने वाली नरी जनानी सै। छोरी उसके घर ने आ रही थी उस टाइम पे, बहू उसके घर ने थी, अड़ोसण पड़ोसण उसके थी। अरे तेरे घर ने तेरा काम निपटावणिया कुण है? उड़े मैं पां पसार के खेत में कुण संभालेगा मन्ने निरभाग? मेरी बात सुनेगा किमे ठंडा दिमाग करेगा तो मैं तन्ने बात बताऊंगी। मैं उस बहू ने लेगी थी गेले, ओड़े खोड़िया हो रहा था, मखा देख देख के नर तोली आ जाएंगे। मैं लागी ओड़े काम कराण ने, और वा बहू आके ने मखा ले रोटी टूक के करेगी। वा तो ब्याणी चल गई फिल्म देखण ने। ब्याणी फिल्म देखण ने चली गई? हाँ। असल में तेरा पा लिकड़ रहा है ना, जब इस बहू का पा लिकड़ रहा है। मैं कोनी फिल्म देख के आई, मेरा मारे। अरे तू ना गई, वा तो चली गई। तन्ने देख के बिगड़न लाग रही सै, अपने घर में दीदा क्यों ना लांती? जाए तो उसके पाक जामगी। मैं तो न्यू कहूं, मैं तो बतेरी कंट्रोल में रखूं हूँ। उस छोरे ने सिर पे बिठा रखी है, उसकी गेल्यां गई थी ना कि मेरी गेल्यां। बात सुन ले, मेरे आगे घणी जबान लड़ाने की जरूरत नहीं है ना, आड़े तेरी मडी ही चढ़ दूंगा, समझ गई? ओ स्याणा, बाला का छोरा का ब्याह, मन्ने लाडू खा लेने दे, क्यों मेरी घेटी दुखावे? हरामखोर, ये भी ब्याह, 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 ब्याह ला, कद की पट्टे चाटन लाग रही, तू शर्म कोई ना आंती तन्ने? मेरी बात सुन ले, अरे भी अभी टोडा पूरा करूंगी, रात का राती जगा है, रात ने भी जाना है। वो रात जगे ने रहण दिए, कित नहीं जाना, सांझ ने मेरी गेला पाणी पर चालेगी, समझ गई? मन्ने सांझ ने फेर जाना है खेत में। छोरे ने ले जी, लुगाई पाणी लुआया करे के, ना मन्ने दिखदा रात ने। लुगाई जाएगी, बहू जाया करे के पाणी लवावण दे। मैं न्यू, खेत में तू न्यू कह ना पाणी लुआण चालिए, मैं न्यू कहूं छोरे ने ले जिए, मैं जाऊंगी के इतने गेले खेत में पाणी लुआण ने? रहण दे, पड़ी रहिए घर ने, मन्ने बेरा है। बाहर लिकड़ती आणा, काम करती आणा तेरा जी टूटे सै। घर में पड़ी रहेगी, खाए जागी, दुनिया चली जागी, चुगली पीटे जागी तू। घर का काम एक कोना दिखता, किसे दिन न्यू मर जाएगा मैं कहता कहता। कोनी मरदा, कोनी मरण देंदी। चाल रोटी खुआऊंगी। चाल, कम से कम रोटी तो खवाए दे। भूखे मरते तो मेरे पर लड़या भी कोना जा। तेरी माँ रांड की ढाल सारी सुणाए दी, इब लड़ना तेरा बाकी रह गया। आज रोटी खा लूंगी। देख क्यूकर कोतरी की तरियां आडी आडी लखावण लाग रही है, देख, जणू सारा कसूर मेरा ए सै। माँ, ये मेरी जाण की तैयारी कर दे, 25-30 तक कर दे तिल, अर एक कर दे टूम, एक मेरी अर एक मेरी सासू की, जब जांगे आड़े तै। हाँ ए, इतनी कंध्याणी जमाए शर्म कोनी आंदी? माँ, शर्म क्यां की? अरे मेरे भाई का ब्याह, अर मेरे ती नहीं देगी और के किस तै देगी तू? तेरा भाई का ब्याह, तू आई दिन का दिन सै, तेरी 25-30 तिल कर दी और ऊपर तै टूम। ए बेबे, म्हारा इतना ब्योंत कोनी, तेरी बुआ और देख ले, बेचारी तिलां में चली गई, चार चारां में। माँ, बुआ बुआ ए हो है अर छोरी छोरी हो है, पेट पाड़ के जाम राखी हूँ तन्नै, ठीक? अर तू एक बात बता, तू कित ले जाएगी इतने धन नै? अपनी छोरी तै ना देगी तै, अर सबके में मैं ए तो हूँ तेरा। अर तन्नै नू भी बेरा है, अक मैं शहर में रहूँ हूँ, अर गाम गुआंढ मेरा जी कोना लागता, ठीक? 10 दिन पहले आवर ना, गोबर बुहारी का करे, डांगरां का सानी सपानी का करे, खेत क्यार का करे। गोबर बुहारी? मन्नै आज ती डांगरां कहना को देख्या कोन्या, तू मेरे तै गोबर बुहारी करावै। माँ, मेरे बस की कोन्या ये काम, ठीक सै? चुपचाप ना जाकर ना मेरे तिल बांध दे। बेबे, बात सुन ले, एक टूम करवा दूंगी, हैं, और 10 तिल कर दूंगी। माँ, किसी बात करण लाग रही है, 10 तिल? अरे, नू बेरा है अगले ठाडे घर की सै, एक का छोरी सै, अर तू मन्नै 10 तिल देगी? के कहेंगे शहर में? तन्नै बेरा शहर में तो अच्छा लेके जाऊंगी ना, जब वाहवाही हो है। वाहवाही तो जिब भी होया करे, अक बेटी घर ना आवे, माँ के 70 काम करे, ले भाई संगवा के गई सै, किमे घोर खंड काढ्या हमारा, हैं? तेरे तिलां की आग लाग रही, तो नू भी सोची सै, अक तन्नै टल्ली ते ही भिड़ाई कोनी सै। माँ, तू मेरे तै उम्मीद राख रही, मैं ब्याह में आके थारा काम करूँ है? तन्नै बेरा ना, मन्नै अपने घरां भी नौकरानी लगा रखी है, वा सारा काम करे है, मैं किस तरह काम कर दूंगी? ए नौकरानी भी कोई लुगाई होगी काम करण आली, उसका भी जी होगा, वा भी ऐश आराम चाहवै सै, लेकिन कर्म में कोई ना उनके। फेर रपिये द्यूं हूँ, तू तिल देती आणा रोण लाग रही है, और वो भी अपनी खुद की छोरी ती, ठीक? हाँ, मन्नै बेरा है ना, छोरी ती देती आणा तो तेरे हाथ खुणचावे हैं, और अपनी बहू ती है ना, सबके में देवेगी, मन्नै बेरा है, सर पे बैठा के रखेगी, और वा सर के है ना, टोले मारेगी, तेरे बताऊं। ए, इतना ठाडा घर की कोन्या, जिसी तू सोचे सै, आगी समझ में। तू एक काम कर ले, 10,000 रुपये दे दूं तन्नै, तू अपने खरीद लिए गाभे लत्ते। माँ, कम तै कम 50,000 तो दे, 10,000 में क्या होगा? कुछ भी ना होवे 10,000 में, आजकल कुछ भी ना आंता। एक सूट में 11-11, 15-15 हजार के तो सूट पहरूं मैं। मन्नै तो बेरा पाट गया, छोरा का ब्याह कोनी होया, तू मेरा ब्याह करके जागी, ताके मानना सै। माँ, तू नू बता दे, मन्नै कित तै ठा के लेकर आ रही है, हैं? के चाह रही है तू? कुछ भी ना देवे के? ए वाए तो मन्नै भी मारण लाग रही सै शर्म है। अक तन्नै ना जामदी तो चैन पांदी। माँ, जब मेरे ती कुछ नहीं देंगे, पूरी गाल में ढिंढोरा पीट दूंगी। ज्यूकर नोते दे के आई हूँ ना, वो घर घर में जा जाकर नू नू बता आऊंगी अक मेरी माँ मेरे ती कुछ भी ना देती। हाँ, या एक कसर रह रही सै, धनुष और काढ दे मेरा, इसी ए बेटी होया करे। फिर तू क्यों कढ़वावे है? तू क्यों मौका देने लाग रही है मेरे ती? मैं तेरा जुलूस काढूं? चुपचाप जाके तिल क्यों ना बांध देती मेरी? ए बेटी, मन्नै जाणा, वार होण लाग रही, गर्मी में मरण लाग रही मैं थारे घर में। ये जोड़े तेरा गा, तेरे तै कोनी जीत्या जा। अर ते वो संदूक पड़ी, अर वो तिल पड़ी, अर रही टूमां की बात, एक गुट्ठी सै मेरी, आगी समझ में? अर मेरी सासू की? तेरी सासू की बात चैन ले जी मेरे आली, और के करूं? ठीक सै, मेरी सासू भी राजी हो जाएगी, गुण गावेगी तेरे, ठीक? गुण तो मैं भी गाऊंगी। किसके? बेटी इसी बढ़िया जामी सै मन्नै। फिर वो तो जाम रखी तन्नै माँ। चाल तू कढ़वा दे, फिर नू कह देगी, बहू भी आ रही है, पाछे तो नू कह देगी, के बेरा के के काढ लेगी। और संदूक में तै नहीं, मैं रपिये भी लेकर जाऊंगी, बाजार में तै जांती लेकर जाऊंगी सूट, चाल। तू बेटी सै के ना सै? तू माँ सै कल्याण। इड्डे काले करंट के तार, ब्याह कौन बालक पाड़ दे सै, रोज ही रोज जोड़ने पड़े। हाँ संदीप, ले बेटा, यो टैंकर एतवा दिया हो, ले मन्नै बाकी पैसे दे दे, ले मैं और किमे का काम निपटा आऊंगा। बाकी पीसे? के बात काका, बाकी एक पीसा कोनी बच रहा, किमे देने और पड़ेंगे धोरे तै थमने। अरे कितने का है वो टैंकर? टैंकर? टैंकर थमने बेरा 700 रुपया है एक टैंकर, और 10 टैंकर लाग लिए। अरे तो फिर 7000 तो सीधे ये हो गए। अरे हलवाइयां तै न्यारे दिए, टेंट आळां तै न्यारे दिए, रपिये इसने कितने के दिए थे तुमने? लाख रुपये दिए थे। अरे फिर लाख रुपया में तो बेटा किमे तो 20-50 हजार किमे तो बचा होगा। अच्छा, थम के न्यू जाणो, फ्री में हो गया सारा काम। हाँ भाई, टेंट आले के कितने दे दिए होंगे तन्ने? 15,000 दिए होंगे। हाँ, फ्री में हो गया टेंट आला, 15,000 में तो वेटर वेटर होए थे, टेंट रह गया न्यारा। और किमे? अरे हलवाइयां के भाई, हलवाइयां के भी देणे सैं। ल्या, पैसे पकड़ा दे मन्नै, मैं उनके दे आऊंगा। हलवाइयां के भी दे दिए, पूरे 35,000 रुपया हो रहे थे हलवाई। भाई, म्हारे टाइम में 5-7 हजार में हलवाई होया करते, इब 18-20 ला ले भाई। अब 35-35 हजार, इसा तमने कौन सा लंदन तै हलवाई बुलवा राख्या था के? लंदन तै कोनी, ढंग का हलवाई बुला राख्या था, कनानौर तै तो हलवाई आया था, भैणी तै भी कोनी आया। बढ़िया हलवाई बुलाया था तेरा, बढ़िया आंगली चाटते गए थे रिश्तेदार सारे। ठीक सै। ठीक सै, कोई बात ना, तेरे 7,000 भाई ये हो गए भाई, 35,000 तेरे हलवाई के हो गए, पाणी के हलवाई के मिला के 35 7 42 हो गए। अरे बाकी के 58,000 भाई, वे तो मेरे माथे मारे, अक सारे पट बगाए। और किमे? टेंट आला तो बाकी रह रहा था, वे तो वेटर वेटर आए बताए थे मन्नै। अरे काका, के बात, जमा यकीन कोनी के मेरे के ऊपर? अरे बेटा, यकीन तो है, पर भाई इतनी महंगाई। अरे भाई, नू तो पाणी इतनी पैसा लाओगे, अरे तो बेटा 2, 4, 5 रुपये बचेंगे जब कम काम चलेगा। अब भाई इतना कह कुहा के मंदे क्यों ना करवाए, थोड़े पैसे तड़वा ले। थम भी बेरा ना भाई इसे हो रहे हो, कदी जितने मुंह तै बोल दिए उतने गोज में काढ ढेर पकड़ा दिए। भाई, कमाई का पसीना लाग गया रे। मन्नै के करणा है कि थमनै पाणी बहाया है, पसीना बहाया है, तेरा छोरा आके न्यू बोल्या, क्याहें चीज में तोड़ा नहीं होणा चाहिए, सारी चीज A1 होणी चाहिए। जब A1 चाहोगे ना, पीसा न्यू ही लागेगा। ठीक सै भाई, तन्नै जो करया, बहुत अच्छा काम करया। ल्या मेरे बीर, किमे बचे होंगे, मन्नै दे दे ल्या, आगे मैं संभाल लूंगा, ल्या। मेरे पै कोन्या 10 का भी। अर के कहण लाग रहे हो, खर्च हो गए? खर्च होए कोनी, करवाए हैं तमनै। अर हिसाब जोड़ूंगा ना, जिब 10-12 हजार थारे में लिकड़ दे पावेंगे, मन्नै तो मेरी गोज तै लगा राखे हैं। अरे बेटा, थारी तो सेवा मन्नै बहुत महंगी पड़े है रे। अरे गाबरू, मैं तो सोचूं तो न्यू था, तम कांधे कांधा ला के मेरा सहारा बणोगे, तम तो उल्टा उस तरह लिए हांडो रे, खाल तारो अपणे की मेरे। अरे। अच्छा, ले, भलाई का जमाना है कोनी, सारी हाण तो घाम गर्मी में हांडी गया, अर थमनै यो सिला दिया है। भाई। अरे, तेरा छोरा कह रे। अरे भाई, ठीक सै फेर, छो में आण की के जरूरत सै मेरे यार? छो में आऊंगा, नू का खाल तारण ला रे। अरे मैं तन्नै कोना कहता, स्यामी तू खड़्या है तो तन्नै न्यू लागे ना, मैं तो कहूँ तो छोरे नै सूं। तन्नै तो काम करया है बेटा, तन्नै तो निमटाया सै, गर्मी में भाजता हांडै न्यू तन्नै ना, तन्नै के ख्याल सै? बता, बहुत मेहरबानी बेटा, तन्नै घणा ही काम निमटा दिया। इब यो खाली टैंकर नै तो छोड़ आ जा। इसनै तो मैं छोड़ के आऊं सूं। और पैसे? मैं हिसाब करूंगा, जिब बता दूंगा किमे 5, 7, 10 किमे लिकड़ैं, वो दे दियो। ठीक सै? ठीक सै भाई, दे दूंगा, कोई बात ना, देणे पड़ेंगे, ना दूंगा तो कित जाऊंगा मैं। जा, छोड़ आ। जाओ थम, मैं इब तार जोड़ण लाग रहा हूँ, छोड़ दिया। शहनशाह करो हो भाई। आया था हिसाब लेण। अरे बावळा हूँ मैं, थारे चक्कर में हांड्या हूँ दोपहर का मैं। मेरी गोज गरम नहीं होई तो फायदा के सै? मन्नै भी संदीप ए कह दिया यार, ले ले हिसाब, आजा, गिण ले, ला ले आंगलियां थूक। बिना काम का अड़ंगा निरा उग ज्या सै। के काम आवै सै यो? नरे जी जनावर हो जाएंगे। पेड़ पौध्यां नै औरां नै कोनी होण देते। भाभी राम राम। हाँ, राम राम देवर। यो संदीप तै सारा का सारा तन्नै पैसा काम संभलवा राख्या, इतना मोटा टेंडर देण का बालक सै के यो? क्यों, के हो गया, के कर दिया इसनै? कितना तो भाज भाज के सारा काम संभाल राख्या था। अरे तन्नै बेरा सै, गाबरू छोरा सै, उड उड कढ़ाए ठाए सै, टेंट का सामान सारा इकट्ठा करया सै, हैं? अर मैं तन्नै कहूँ थाली, बर्तन, भांडे सारे जग जग इकट्ठे करके गिण के न दे के आया सै। भाभी अपणे स्वार्थ में करे है सारे काम, सारे भांडे चुकता चुकता हांडै है, क्यां खातर? पैसे बचावै सै यो, 1.5 लाख का घपला कर दिया इसनै सारी पूंजी म्हां के। इसी बात करण लाग रहा सै बनवारी। अर फिर पैसा का लेण देण तो सारा तेरे ती सौंप राख्या था मन्नै। तो मैं तो लेण देण का ही जिम्मेदार था, तन्नै तो कह राखी है भाभी, अक संदीप जड़ै कहै उड़ै जाण दिए, जिसका हिसाब करके आवै उसका करके आण दिए, तन्नै सिर्फ इसतै पैसे देणे हैं, बाकी बचे हुए लेणे हैं। मैं उन लेण देण में रह गया, अर यो अपणा बचाए गया, जीम गया सारे रुपयां नै, 1.5 लाख रुपये थोड़े कोन्या होंते सैं। तो इसनै इसा क्यूकर करया, तन्नै जमा ए ध्यान कोनी दिया के? मैं तो सारा ध्यान दे रहा हूँ, लेकिन मैं कहूँ तो मन्नै घुरकी घालै है, सिर के ऊपर चढ़े है, न्यू कहे किसे का काम कराण का यो फायदा मिल्या, भलाई करण का यो इनाम मिल्या। अर मन्नै इतनी सुणा गया, सात टैंकर गिणवावै है, पाणी आले सात आए थे, पांच आए थे, अर पांच भी आए थे, कै कै के आए थे? 500 500 के आए थे। हाँ। तो वो तो 500 500 रुपये मांगा। हजार हजार के बतावै सै। आधू हाथ का तो यो पाणी खा गया। अच्छा। हलवाई 35,000 में आए थे। तो वा तो तू मन्नै न्यूए कह था कि ये ले लेंगे 20-25 हजार रुपये। मन्नै बूझी सै, मांगे तो हलवाई था, 18,000 रुपया में आया है, 18 के 35 बणा राखे हैं। आधे इसमें तै कमा गया, आधे पाणी में तै कमा गया। टेंट आला के ले गया था? टेंट आला भी मेरे पै तो 18,000 रुपये ले गया सै। 18,000 रुपये लेके जा रहा सै। 50,000 रुपये मेरे ते लेके पहले फूक राखे सै उसके धड़ में। 18 मेरे पे ले गया वो। 68 हो गए। बता, 70,000 रुपया टेंट किसका लाग्या करे? इसा कितने बड्डे राजा महाराजा बालकां का ब्याह था यो। और वो डीजे आला ताईं भी मन्ने दिए सैं 7,000 रुपये। 7,000? 10,000 मेरे पे मांग ले गया डीजे आले के। दो दो जगह ते रुपये मांग मांग के ले जा है। बता, डीजे आले ते इसने दो बार रुपये दिए हैं, एक बार तो दिए होंगे, बाकी के कड़े गए? ये तो डच पड़्या सै सत्यानाशी। बता, ये के करूं? घर कुणबा का बालक हो गया, अर किमे कहवांगे तो आपां ही बुरे बणांगे। कहवांगे नहीं, बात सुन ले, मेरे ऊपर तो कोई फर्क पड़ता कोन्या, मेरी का कौन सा गोज तै गए सैं, गए तेरी गोज तै सैं। आज 1.5 लाख के मां का हांडा है यो, तड़के देखिए, तड़के 2 लाख, 4 लाख, 5 लाख, 10 लाख, यो सहज सहज तेरा सब कहे ना चाट जाएगा, ये घर धरती ने भी नाम करा जाएगा। बहुत तेज बालक सै, इसकी आंख्यां बेशर्मी का बाल सै। अर जो माणस इसने उलाहना दे दे, वो माणस इसका दुश्मन हो जाए है। इतने उलाहने गिणवा दे है, माणस ने उल्टा बावड़ का जाणा बाहर हो जाए है, शर्मा जाए है, घिट्टी दी गार में खड़ा कर दे उस माणस ने, इतना ऊंचा ऊंचा उलाहना दे दे सै उसने यो। मन्ने बेरा सै मैं क्यूकर आया हूँ उसके धोरे तै पैंडा छुटा के। इब के करूं उसका, बता ना। करना के सै, जो हो लिया सो हो लिया, उसका कोई इलाज नहीं है। आगे तै इसतै सारी कमांड खोस ले, कत्ती इसने कुछ पैसा मत दिया कर, इसका दे और उसका दे, सारा जो कुछ करेगी अपने आप करेगी। मेरे ते भी मत दे, मैं न्यू कहूँ मेरे पे ही भरोसा मत करे, लेकिन इस छोरे ते बचिए, यो बहुत जालसाज सै। इसने मेरी आंख्यां में तै काजल चोर लिया, मेरे ते ये बेरा कोन्या पाटण दिया, उल्टा चोर इसने मैं बना दिया। न्यू बोला मेरे ऊपर इल्जाम ला दिया, मेरे ऊपर तने बदनामी ला दी। मैं तो इस घर का बालक सूं, मन्ने इतना करया, भलाई करी, बेशर्मी, बदनामी और कोई बेरा के के इसने तो मेरे दी पकड़ा दिया। सत्यानाशी डचन, नू दया ना आई, कितना पीसा इकट्ठा करे सैं क्यूकर मर मर के ना, हैं? मैं मसां ए ब्याह का पाला पाड़्या सै, अर यो लुट्टा खसोट में, न पुत्ता दुखी ए होगा सारी उम्र, कामयाब ना हुआ हराम का खा के। देख ले, मन्ने तो भाभी तेरे ती बता दी, मन्ने न्यू सोची कोई बात ना, जिसी भी सै घर की सै, आंधी बनने का कोई फायदा ना है। न्यू सोचे है ना, यो तेरा काम आवे, काम कोन्या, तेरी जड़ काटे है, सै सै सब क्या है ना सरका के, एक दिन तेरा लात भी मारेगा, समझ लिए। आगे तै मैं स्याणी होगी, चाल घर ने चाह पी लिए। ना, मैं जाऊं सूं, एक दो काम सैं भाभी, वो निपटा आऊं, तो मौसम किसा हो रहा है, यो बरस गया, जाया भी ना जागा। सांझ ने मारूंगा चक्कर, मैं आऊंगा। ठीक सै, देख, कर ल्यो भला, किस पर भरोसा कर ले और किस पर ना कर ले, हैं? मैं करवा दूंगा सारा काम ताई थारा, मैं न्यू करवा दूंगा ताई, मैं न्यू सुलट लूंगा, मारा यार, कर दिया। सुनो के, ये हाँ। चाख के बताओ किसा बना। ले, बैठ जा दे ऊपर। काम पड़ा है। पहली रसोई थी आज मेरी। देख, कोशिश तो मैंने पूरी करी, बढ़िया बना। बाकी थारी पसंद का मेरा ना। बढ़िया बन रहा है। हैं? नेग मेरा। मेरे धोरे कोनी कुछ भी। हाँ, और किस धोरे है? नेग दो, झूठ मत ना बोलो। आँख बंद कर। माँ ने 1100 रुपये दिए। आँख बंद कर। के बात, टूम टाम तोड़ के तो ना भाजोगे? तेरा गिफ्ट सै यो। इतना है कटोरी में बनाया मैंने, इतना बड़ा गिफ्ट, सोने की गुट्ठी सै या। और किमे दे दो, रहने दो, तो धर दियो। अरे तेरे खातर है, दे ना पाया था मैं। इतनी भारा गुट्ठी बनवाने की क्या जरूरत थी? कितने टूम तो चढ़ी है ब्याह में, इतना खर्चा अच्छी बात सै? मन्ने नू बता, क्या ही कमी है? कमाण लाग रही है रे। हाँ, फिर कमावां तो नू थोड़ी है। अब कती निरोला बरतो हूँ भी, ब्याह में 70 खर्चे हुए हैं। मैंने सुनी थी थारी माँ पे। के? और राजीव चाचा बताण लाग रहे थे, खर्चा घणा हो गया। और 2-2.5 लाख का इन्ने इन्ने भी हो गए रुपये। स्याणी, ब्याह में तो खर्चे होया करे, बिन खर्चे ब्याह कड़े हो है? या बात तो थारी सही है, ब्याह में खर्चे तो होया करें, पर एक बात बताऊं, अपने घर में कोई बड्डा संभालनिया कोन था, रुपया की हेरा फेरी भी हुई है। हेरा फेरी? कौन करा था अपना हेरा फेरी? इब चाचा राजीव तो संदीप का नाम ले है, संदीप चाचा राजीव का नाम ले है। इब तो वह जाने, 2-2.5 लाख हो गए ना तेने। इतने थोड़ी होया करें। माँ तो इतना ही बतावै थी। मैं क्या बताऊं मैं? क्या हुई थी माँ? अब तेरा मामा कहता भाई, मैं पहला आकर सारा सौदा संभाल लूं। जब माँ ने नाटगी, कोड कुणबा, तड़का कुणबा नाराज हो जाएगा। अक भाई हम ना, मामी ने बूझ कोन्या करी, मामा बुला लिया। संदीप ने मौका का फायदा ठाया है। बात करूं मैं इससे फोन करके बे। रहने दो ने, राड़ क्यों बड़ा, होली आली। इब रुपये उल्टे तो वो देवे कोना। ये भी सही। इसा भला तो है कोना वो। डच है पूरा। आगे तो अपना काम खुद संभाल लिया करांगे, चाहे किमे प्रोग्राम है। अरे हमने तो विश्वास करके सौंप दिया था काम, संभाल लेगा। और रस्म घणी हो जाए, वे संभाल ले, वे बहुत हो जा अपन तो। अगले ने बेरा था, लेकिन इनके घर में कोई संभालनिया है कोना। माँ बेचारी इतनी 70 चीजां मरज रही थी, मेहमान भी आ रहे थे, और थारा तो खुद का ही ब्याह हो गया। चल तू इन बातां ने छोड़ सारी, भड़क ना ले घणी। अरे रुपये तो आनी जानी चीज है, दोबारा आ जाएंगे। खा लो फिर इसने। यो तो बढ़िया बन रहा है। मैं न्यू कहूँ था, इब तू इस घर में आ गई है, मेरी माँ की सेवा जरूर करिए, ठीक है? मेरी माँ ने बहुत दुख देखे हैं। देख, वो तो मैं समझूं हूँ, विधवा लुगाई बालक पाड़े, मुश्किल तो थोड़ी हो गई है। एक बात बताओ, थारी माँ की सेवा करण आ रही हूँ इस घर में, मैं और पड़ोसियां के जांगी? हाँ, बात तो ठीक सै, पर मन्ने डर लागे जा है औरां की बहुआं देख के। मैं न्यूज़ देखूँ ना, किमे किमे को ड्रम में पैक करे, कोई कुछ। इसा कुछ ना होया करे, फालतू की बात है, करनी है तो वाए बात सै, कुछ भी कर दे हैं। जिसने घर बसाणा वह न्यूज़ देखो ना ताम। या भी सही कहे, अपन नेगेटिव साइड देखां। हाँ। चल कोई ना। तने खाया? हाँ, मैं खाया, माँ के साथ खाया। और किमे चाहिए हो ना, बता दिए इस घर में। ठीक। क्यां चीज की टेंशन ना है। हाय, सिर पाट गया। ए मधु, ए कित गई? दो कोस कोनी जा रही मधु, आड़े गड्डा तेरे धोरै। ए मेरे पैरां में रील मारे सै, थोड़े से दाब दे। क्यां तै कूदै थी जब, हैं? मटक मटक नाचै थी। आए मन्ने के बेरा था मेरे गेल नू बनेगी, मेरे तो कड़े दुखैं सैं, दाब दे ना थोड़े से। नौकर ना लाग रही आड़ै, दाब दूंगी तेरे पां। ए, कितने बेरा ना है घर की। मेरे गैल जबान ना लड़ा माँ, अपना काम तै काम राख ले। एक समझ गई? तो बना दे, तेरा भला करेगा राम। दिन में तो 70 बार चा बना ली, चा पे बैठी रहूं के मैं? सिर पाटा है मेरा। कित्ते गोली ना लाग रही। आए तो तू घणी बोले सै। घणी बुलवा राखी हूँ। क्यों? अरे। आए के बात होगी, क्यों जोर जोर तै बोलण लाग रही सै? जब तो दम्मड़ दम्मड़ नाचे थी, इब इसकी एड्डी टूट गई। ए बेटी, ब्याह शादियां में तो नाच्या ए करै सैं। ये सारे डोंडरे कर रही है ताई, तन्ने कोनी बेरा। काम का हाथ लांदी आनी इसके हाड़ पाट जा है। देख ले, देख ले, बोलना देख ले इसका। सही बोलूं मैं, गलत ना कहती किमे भी। बुलवा रही है तू। के हो गया? बहू काम करे कर बेटी। तै के माची माची हांडै सै। इसका बस चला ना। ठीक सै। इसका बस चला ना, बहुआं ने कोल्हू में जुड़वा दे। बेटी मधु, म्हारी बहू तो ना बोले इतनी। तेरी सासू सै घर की, आराम तै बात कर ले। या सासू कोनी, सासू का नाम पर कलंक सै। बहुआं ने बहू कोनी समझदी, नौकरानी समझै है। घर का धंधा दुनिया करे सै, दुनिया की बहू करे सै, तै किमे नया कोनी कर दी, ठीक सै? क्यों लत्यां में तै लिकड़न हो रही है? ओहो। पड़ जा ना जा संग कोनी तो। इतनी जबान ना पीटे तो तेरा किमे बिगड़े कोनी। मेरी तो नुए चालेगी जबान है। इतना हाथ चला कर काम करती आनी सुथरी लागेगी। और वो मामा वड़ा हाथ चलाना है। ए, तम तो लड़ाई करण जुट गई, मैं तो रत जगह की करण आई। ए ताई, ए देख, ये कूणिया तक के हाथ जोड़ूं तेरे आगे। म्हारे बुलावा देण मत आ, थारे इस बुलावे ने खा लिया हम तो, कदे रत जगह, कदे दिन जगह। क्यों बोले सै इतनी? सही बोलूं सूं। नायड़ आदमी का भी मान कोन तेरे। आए बेटी, तड़के तेरे बालक होगा, जिब माँ के नाचू माँ। जब की जब देखी जागी। कोनी लिकड़न दे कित्ते भी। देख लिया के? तू राजी हो रही है ना? नू सोचेगी मेरे बहू आओगी, तेरे भी ये चलतर खंड ध्यान देंगे। जुकर मेरे संग काट रखे हैं इसने। बहू तो आ जाएगी और सारे काम ठीक हो जाएंगे, पर तम न्यू करियो, ते बेबे आ जरूर जाइयो सासू। ये लल्लो ना डांट लिया करे। तू तेरी ना डांट ले। मेरी तो डट रही सै। हाँ। मन्ने एक कप चा की कही थी। किमे जोर पड़न लाग रहा है, तेरा जोर पड़न लाग रहा रे। गोली तेरे को लाग दी, तेरा किमे ना हुंदा। बना ले चा। आपे काट ले। चा बना ले। खा लिया खून। हाय, पाट गया सिर। इस बहू ने भी इस बारी कह राखी है, इसमें तो या काट हाँ, दे, देख। कति खप्पर भरनी सै तू। किस टाइम की कही थी, बेबे 5 बजे पहुंच जाइए। ए, छोरी छापरी तो इतनी आ कोन रही। अर तन्ने नू कोन दिखे, अक वा एकली बचल जाएगी। अरे बचल जाएगी, आड़े भी तो काम हो गया, आण की सोचूं थी, मैं खाऊंगी। फिर इब के बिजली पड़गी बारण, सारी रात पड़ी है, सारे गा दूंगी मैं देई देवतियां के गीत। भड़क ना दिया कर बेबे। हाँ, ये भड़क की बात, कितना काम हो सै ब्याह का, मैं कौन सा कौन सा संभालूं? और जो तो होंदा रहेगा, तेरा बहू रही या कर लेगी। आए, तेरा ननद आ रही, तेरी छोरी आ रही, तेरी भतीजी आ रही, तू उनकी सारी संदाड़ी राड़ लागी मन्ने सुनाण ना, मैं तो आऊं थी बे। एक बात तो सै बण, वो मेरी ननद तेरी तलाकण लाग सै, हैं? हाँ। ले मैं जाया हूँ, मैं खेत खैर का नहर बोल के तू भी चला जा। आज ये घंटे भर में उल्टी। राती जगह है, भूल गया के? या पहले सिर पर चढ़ रही भी, इसने तो सुना दे दो चार। भाभी राम राम। हाँ, राम राम, तन्ने कोन दिखदी, मैं माछर सूं। रत जगह सै, ब्याह का काम सै। अरे मैं भी तो थर पड़ी रहा करती, सारा घर का काम छोड़ के ना सारे ब्याह ने मटवा दिए। तो भाभी मैं इन्हें नाटता कोने, आ जाएगी एक बार घंटा भरती जाके, ए बस सारा लाके माड़ा हार, फिर सारी रात का मेरा ये काम रह जाएगा, इन्हें खंदा दूंगा। तू बावला हो रहा सै के? तड़का परोसिया की तैयारी करनी, रात ना वो मैं दिमाग दिखा, ब्याह ब्याह का काम करेगी और कौन करेगा? सौ सौ बारी समझा लिया, यो आदमी इसका कोनी दिमाग मानदी, यो करे उलाने वाले काम। अरे बेबे। भागवान उड़ा और बतेरी जनानी पाऊंगी, सारी आस पड़ोस की गांव की गुआंढ की लुगाई पाऊंगी। मैं नू कहूं, आजा सा तो दिहाड़िया ले जा, चाहे आग लागण दे पानी ने, यो ब्याह नमेड़ लिया। हाँ, सही शिक्षा दे सै, गांव वाले काम आ जाएंगे पर घर के नहीं। सुहान कोनी के मेरे छोरे के ब्याह की? सुहान क्या तो कोनी बाला, तू करा उल्टी बात है। मन्ने तो तीन तो सूट सिमा रखे हैं और उदन की सिंगरी फिरूं बैरण। तू कह सुहाण कोनी। हाँ, ठीक सै फिर, जगराते में जाए काम चाल जाएगा, घर नै मत संभालिए तू। भाभी तो ठीक कहण लाग रही सै, इसके घर नै तो बाणा है, तेरे घर नै के बाणा सै? या मन्नै बुलाण आ रही है। तो चाली जाइए, कहती क्यों ना तू? ये मैं कहूंगा, मेरी मानै है री या। तै तेरा खेत क्यार आला कर ले, हम आप सुलट लेंगे। ठीक सै, ना बखत तै घाल दिए फिर भाभी। और तू भी माड़ा बखत तै आ जाइए, वो सारे आ रहे हैं बटेऊ चटेऊ होके, पाणी भरणा, सेवा पाणी करणी किसे की। ठीक सै, बखत तै निपट गया, बखत तै आ जाऊंगा। हाँ बेबे। हाँ। न्यू बता, इब और किमे काम बच रहा है तेरा? हाँ, काम तो घणे पड़े हैं, फिर चल बहू कर लेगी, मैं चालूं तेरी गेल्या। अच्छा? हाँ। बहू नै लेके ना और आगा आगा हो ले, और नहीं ना तो नू काम कर ले, तेरे आला काम मैं कर ल्यूं सूं, उड़ै आला देखी जाएगी किमे होगा वो। भला किसी बात करै है, आड़ै ताला मार द्यां इबे, आड़ै भी कोई और रिश्तेदार आ जा, चाह पाणी प्याणा पड़ जा बैरण नै। जिब ताईं उड़ै पड़ी दिखेगी ना सारे रिश्तेदारां नै, तो उन्नै नू बेरा रहगा कि आड़ै सै मीरा, उड़ै कोई ना कोई। हाँ, मैं ईद का चांद ओड़ै दिखूंगा सबनै, मेरा घर भी जाणै हैं सारे। माँ, कोई बात ना, चलो चलांगे, बाणे ठाणे के रोज रोज होया करै। तू ओड़ै कर लिए, सारे के करांगे ओड़ै? ना, तेरा ना। बाबू खेत में गया, ए, चलो। कुलदीप रह्या ओड़ै। मेरी बात सुन, दोनों जणी चालो, तावली तावली काम निपटवा दे। भला घणे काम पड़े हैं। और या भी देख लेगी, रतजगा में नाचेंगी, गाऊंगी, गीत। देखण नै इन्नै देख्योड़े हैं, फेर आ जाएगी। इन बहुआं नै ढाला गेरांगे ना जिब्बे पितर देवता के गीत गाणे सीखेंगी ये। तू इसे गीत सिखावेगी, या आपां नै सिखा जाएगी। इतने ना भाज के जांदी या, और तू को भाज के गई ना, इब ताईं आड़े पड़ी। मन्नै बेरा है, तन्नै आच्छी लागै है, मन्नै सारे इसके गुणां का बेरा है, या के करै अर के कोनी करदी। ठीक सै, चाल तू, मन्नै बेरा सै लड़ाई तो होगी, इसके लिए खुंड मचा लेगी, उड़ै जाण की टाला हो जाएगी, और बस मैं दुखी हो जाऊंगी। ले, लड़ाई की कौन सी बात है इसमें? लड़ाई तो तू करण आई है, और मन्नै बेरा है करेगी लड़ाई तू, ब्याह नमेड़न कोनी दे, जणू कदे लाडू खा जा घणे से। हाँ, तू बड्डी सै मेरे तै, चल। चलो, पाछै आ जाएंगे। हाँ। आज काम निपटा। बुआ जाऊं जाऊं करी थी, फूफा लेण ना गया, तेरे तो पहली ए थी, जणू पड़्या रहण दे काम, ओड़ै नाचूंगी, गड ले फिर। तो लोटा पाणी का भर ले, देरी क्यां की, फूफा आ रह्या सै तो चाले। यो भी कौन भाई अपना? आ जा। चंडाली हो रही सै पूरी। बुआ के करणे पांच डब्बे, एक बार गिणते रहियो दाऊं, हैं? तमनै बेरा थोड़ी छोड़ एक छोटा दे दे। देख लियो, माँ नू कहती उसका पूरा कर दियो बेबे। ए, तू सारी बात माँ की मन्ना मान्या कर। तन्नै एक बात का बेरा, ये चार पांच दिन है राजी खुशी के, ये काट ले, पाछै तो सारी जिंदगी रोणा है। रोणा है? क्यों बेबे, रोवां क्यां तै के? हाँ, यो कौन भाई ऐसा है? ले ये तारे इसकी लुगाई बहुत एक बड़ा कर देगी। तू मेरी बात सुन, छोड़ इन सब के, ये तो पाछै होते रहेंगे। देख, मेरी तो आड़ै जिंदगी बिरान हो रही है, तेरी हो रही रहेगी। कम से कम जब तेरा रिश्ता होया, तो नू तो जाण पिछाण कर लेते, किसे आदमी किसे नहीं। हाँ तो बावली, जांच पड़ताल तो घर क्यां नै कर ही पाओगी। अर नू कहूँ ते निरोले आदमी सैं जमा। असली जाण पिछाण तो थारे घर क्यां नै काढ़ी ए कोन्या, जै काढ़ लेते ना तो इस जाल में ना फंसे। सारी बात तेरे तै लुको राखी है। आई तमन्ना, जलेबी की ढाल बातां नै क्यों घुमाण लाग रही बेबे गोल गोल? सीधी सीधी बता दे, कौन सा जाल है, किसे आदमी के कांड कर राखे हैं इसे, जिसका हमनै ना बेरा? और तो के कांड करे थे, बस थोड़ा व्यवहार के बाड़े हैं ये। और एक बात बताऊं तन्नै, आपां तो इसी हो जाएंगी, अपणे खसमां धोरै बैठण जोगी भी ना रहां, ठीक है? 24 घंटे तो सारा घर का काम करो, फिर दो बोल बोल लेवां तो नू कह दे, "क्यों बैठे हो थम? अपणे खसमां धोरै हम तो कदे ना बैठे, थम क्यूकर बैठ गए?" अच्छा, ये चीज है। ना बेबे, देख, मेरे तो घर के कति खुले विचारां के थे, कदे रोक टोक ना करी किसी चीज पे। और मेरा तो बाबू नू ए कहता, बेटी अगले भी इसे इसे। इसे होंदे। मेरे गेल्यां भी नू ए कर राख्या, हमारे घर क्यां नू कह दी, हम तो सारी सुविधा देंगे, कति राजी खुशी राखांगे, इब देख ले। ना। तन्नै तो सूट भी ना सिमवाया मेरा ब्याह खातर, देख ले के पहर कै आ री हूँ। चूड़ी भी दवाई हूँ तो देख। या तो मैं देखण लाग रही हूँ, मैं कहा इतना तो किमे ना, क्या है कि सब क्या है कि मौज सै यार इनका तो। यही तो बात सै। बहुआं नै उड़ाण पराण में कति ये इन्हें कहे का भी ज्ञान कोना। इब तो सात फेरे हम देख बैठ लिए, उस आगे आगे चल दिए इब तो। आगे की देखांगे बेबे, देख अपना घर अपने संभाल के रखना पड़ेगा। बूढ़ा बूढ़ी की कै साल की है, आगे तो अपने परिवार चलाणे हैं, छोड़े ने। ये आगे चलाणे हैं, इब के करां, जब इनके हाथ में सारी ताली पूंजी है। आप इन्हें ना आड़े कुछ करण तै पहले अपने पीहर की सोचनी पड़ेगी, उनकी भी तो इज्जत अपने हाथ में है बावली। और इनके बेटे कते अपने माँ बाप इनमें चाले हैं, हमारी तो इतनी तक भी ना सुनते। उन्हें कहा, "जो मेरी माँ करेगी, मेरा बाबू करेगा ना, हम तो उसमें राजी हैं, हर बात हमने माननी पड़ेगी।" वे तो इसे कदे घूमने भी ना जान दे। कोई ना, टेम अपना भी आओगा। देखो, चाह उबल गी। चलो, कोई दिया ना पर। मैं लेके आऊँ। मिठाई बांध दो। धर दे। ये मिलते नहीं दोबारा रे, कर लो मात पिता सेवा, ये मिलते नहीं दोबारा रे, कर लो मात पिता की। पार उतरण का, एक तरीका पार उतरण का, एक तरीका। क्यों फिरता मारया मारया रे, कर ल्यो मात पिता की सेवा। क्यों फिरता मारया मारया रे, कर ल्यो मात पिता की सेवा, ये मिलती नहीं दोबारा रे, कर ल्यो मात पिता की सेवा। ए बूंदी और ल्या देंदी। ना, बूंदी में थोड़ी भुजिया मिला लिए बेबे। बूंदी ल्या दिए बेटी, लाडू ना ल्याइए, इब कोठार कोन्या खुली सै। ए, दो तीन गिलास और लिया हाँ, ए, के तो। भाती खोलेंगे कोठार, और जिब जाके जोत बत्ती होवेगी। ये पिरात बाहर धरवा लेंदी, गीत सुक्के गुआवेगी म्हारे पे। एक थाली लाडुआं की भी भर ल्या, चाह के गैल खा लेंगी। ए ताई, लाडू लाडुआं तै के हो है, चूरमे अर सुआली भी गेले मंगा ले, ठीक सै? ए भर ल्या बेबे दो तीन थाली, सुआली सुली सारी चीज लिया, खाई जाएंगी सारी रात। हाँ, सारी रात खावांगे तो सारी रात नाचांगे। हाँ, तो इब नाच ले खड़ी होके ने। और नाचण का कह दे इसका। ताई, कितना हाँ, कौन? नींद आण लगी। कौन सा? सारी रात का राती जगा भाई, सोणा कोनी आज। माँ, पाछो ले। ले। घणे एक काम सै। और नाच ले। नाचो। आड़े सी हो ले ने, आड़े सी नाच ले। आड़े नाच लो। भजन बढ़िया गाइए तो। यो बढ़िया सा, तू नाच ये छरी। मीरा के बजे इक तारा, साधुआं की बाजे घड़ताल। मीरा के बजे इक ए बेबे, माहौल ऐसा है खुशी का, तू भी नाच आ जा गेले। और नाच रे, तू खड़ी हो। बहू तो नाच्या करे। ए, आ जा। मेरे बस की बात करना। फिर भाभी, तेरी तो आसन कोनी, किसे ने तो नाचण बता। दे। हाँ, नाच लो, नाच लो। घाघरा पहरा तू, घाघरा पहर का? क्यों? मैं छोरा हूँ, मैं छोरी हूँ, घाघरा पहरे। नाच ले। अरे नाच लो। आजा। मीरा तो ए नाचण लागी, साधुआं की हो रही जय जयकार। मीरा तो ए नाचण लागी, साधुआं की हो रही जय जयकार। मीरा पे रंग बरसे सै, साधुआं की बाजे घड़ताल। मीरा पे रंग बरसे सै, साधुआं की। थम भी नाच लो। नाचे, कड़ी लो, ओले बहू रानी। मेरे तो पैर दुखे है ताई। ए, उठ ले, उठ, बालकां के कोन्या पैर दुख्या करे सै। आजा, खड़ी हो। मेरे सवाल ले। ना करा तो रील बना, तो तू बतेरी नाच नाच नहीं, मैं बना ले। नाच ले। आए माँ, तू कड़े बनाण दे मन्ने रील भी। ले, और दूसरा गा दूंगी। चलो गाओ, कैसा भी गाओ, सुथरा सा गा दो। ले, और दूसरा गाऊंगी। गीत है। हाँ, गा दे। बता कौन सा गाऊं? कौन सा भी गा दे, बस गा दे। मेरा पैर नहीं रुक रहा कती। मेरी री सास के पांच पुत्र थे, मेरी री सास के पांच पुत्र थे, दो देवर दो जेठ, सुणियो, दो देवर दो जेठ, सुणियो। मेरे री करम में बावलिया लिख्या था, मेरे री करम में बावलिया लिख्या था, वो भी गया परदेस, सुणियो, वो भी गया परदेस। पैर दुखण लागे मेरे। बस के, हार गई? तू काम कितना करवावे, ताई रुक जा। ए तेरी माँ ने लस्सी पे उड़ी सै, हैं? जहाँ तक ना उठा जांदा। मैं इतनी तो नाच ली यार, इसने देखो ना, कुत्तिया खड़ी होकर ना देखती है। ये थोड़ी सी मटक ले, क्यों ना कटवा सै? ए, कित जागी? बात सुणे, पितरां की रात सै, घूंघट काढ के बैठ जाओ सारी रात है। आगी समझ में? वाह, पितरां का। खड़ी हो ले, नाच ले। ए, पल्ला कर लियो। बस की बात, दुखी ना करो तुम मन्ने। जाओ, गा लो गीत। पल्ला कर लियो, पितरां का गीत गाऊं सूं। तू भी कर ले पल्ला, तू भी कर ले थोड़ा सा। हाँ, चलो। पांच पता